सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बीते दिन IBF कार्यक्रम आयोजित भइल कहाँ लंदन के इंडिगो शहर में लोग के पता होना चाहिए। इस कार्यक्रम के बारे में 2-3 महीना पहले से शेड्यूल जारी कर दिया गया है। तमाम सुपर डुपर स्टार लोग गए रहे, लेकिन ओमे सुपर डुपर स्टार कलाकार खेसारी लाल तो मौजूद ना रहलन, लेकिन उनकर गाना उनकर कमी ना खले दिलस। जी हाँ, स्टेज पर उनकरे गाना के धूम मचल। वैसे तो गाना बहुत सारा भइल, लेकिन खेसारी लाल यादव के गाना पर ही सबसे ज़्यादा धूम मचल। अब लोग समझ गए कि वो कौन गाना हो सकता है। सही लोग समझनी उहे गाना जौना गाना के धूम पूरा यूपी बिहार झारखंड पूरे भारतवर्ष में चल रहा बटे। उहे गाना रहे चुए चुए। जी हाँ, पलंग करे चुए चुए वाला जौन गाना खेसारी लाल यादव के मार्केट में सुपर डुपर हिट चल रहा बा, उहे गाना रहे जौना पर लंदन के स्टेज गूंज उठल। जब ये गाना बाजल तो लोग खेसारी लाल यादव के कमी भुला के जबरदस्त तरीका से डांस लोग कैलस, बहुत इंजॉय कैलस। कार्यक्रम तो बहुत सफल रहल, हर लोग के अवार्ड मिलल। एक बारे में चर्चा हमने के अगला न्यूज में करप्शन की केकरा कौन ची मिलल बा, लेकिन अभी तक के यह खबर आ रहा बटे कि सुपर स्टार खेसारी लाल यादव के कमी उनकर गाना खले ना दिलस। आ गाना के धूम मचल चोए चोए पलंग करे चोए चोए वाला गाना जौन की बिहार झारखंड में सुपर डुपर हिट बटे। उहे गाना के धूम मचल लंदन में। लोग समझ सकता नहीं कि जब चोए चोए बिहार झारखंड में इतना हिट बटे तो उजवा कैसे फ्लॉप हो सकता। उजवा भी हिट जरूर हुई। तो लोग के बीच हमनी के यह खबर लेके आइल बनी सन आकि खेसारी लाल यादव के ई गाना के धूम पूरा मचल बटे लंदन में। जहाँ छपरा जिला भोजपुरी पर लोग ऐसे ही बना रही। अगर अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।